बापा तुका आराधन करता, भलतेपणी तुका नावागता. बापा तुका आराधन करता, खलतेपणी तुका नावागता. मोगामय पासा खऱ्या विश्वास, बापा तुका सदांच निर्वासता. मोगामय पासा खऱ्या विश्वासा, बापा तुका सदांच निर्वासता. आराधन बापा आराधन करता, सगळ्या काळजांना आराधन करता. आराधन येशू आराधन करता, सगळ्या मौनांना आराधन करता. आराधन आत्म्या आराधन करता, सगळ्या सत्तेना आराधन करता. देवा बापाक आराधन, येशू सौम्याक आराधन, पवित्रात्म्याक आराधन, एक देवाक आराधन. देवा बापाक आराधन, येशू सौम्याक आराधन, पवित्रात्म्याक आराधन, त्रिएक देवाक आराधन. तुका आराधन करता, सदांच तुका विश्वासी रावता. येशू तुका आराधन करता, सदांच तुका विश्वासी रावता. मोळ्यापणान हांव भक्तीपणान हांव, येशू तुका सदांच वळखता. मोळ्यापणान हांव भक्तीपणान हांव, येशू तुका सदांच वळखता. आराधन बापा आराधन करता, सगळ्या काळजांना आराधन करता. आराधन येशू आराधन करता, सगळ्या मौनांना आराधन करता. आराधन आत्म्या आराधन करता, सगळ्या सत्तेना आराधन करता. देवा बापाक आराधन, येशू सौम्याक आराधन, पवित्रात्म्याक आराधन, त्रिएक देवाक आराधन. देवा बापाक आराधन, येशू सौम्याक आराधन, पवित्रात्म्याक आराधन, त्रिएक देवाक आराधन. पवित्रात्म्याक आराधन करता, भासान तुका वंदिता. पवित्रात्म्याक आराधन करता, मैपासान तुका वंदिता. वत्या संतोष
ओढत भजन पवित्रज्ञाक सदांच उल्हासता वर्त्य संतोषा ओढादा बाजा पवित्रज्ञाक सदांच उल्हासा आराधन बाप्पा आराधन करता सगळ्या काळजांना आराधन करता आराधन जेसू आराधन करता सगळ्या मनांना आराधन करता आराधन आत्म्या आराधन करता सगळ्या सत्सेना आराधन करता देवा बापाक आराधन जेजू सौम्याक आराधन पवित्रज्ञाक आराधन एक देवाक आराधन देवा बापाक आराधन जेजू सौम्याक आराधन पवित्रज्ञाक आराधन एक देवाक आराधन देवाक आराधन करता सदा नितीन तुका हरसिता खऱ्या भावार्थान ओढा उर्बेन हांव धन्या देवा सदांच वर्णिता खऱ्या भावार्थान ओढा उर्बेन हांव धन्या देवा सदांच वर्णिता आराधन बाप्पा आराधन करता सगळ्या काळजांना आराधन करता आराधन जेसू आराधन करता सगळ्या मनांना आराधन करता आराधन आत्म्या आराधन करता सगळ्या सत्सेना आराधन करता देवा बापाक आराधन जेजू सौम्याक आराधन पवित्रज्ञाक आराधन त्रिएक देवाक आराधन देवा बापाक आराधन जेजू सौम्याक आराधन पवित्रज्ञाक आराधन त्रिएक देवाक आराधन देवा बापाक आराधन जेजू सौम्याक आराधन पवित्रज्ञाक आराधन त्रिएक देवाक आराधन देवा बापाक आराधन जेजू सौम्याक आराधन पवित्रज्ञाक आराधन त्रिएक देवाक आराधन देवाचें उतर तुका आनी म्हाका आमकां हर एकल्याक उलो दिता जसो तुमचो सर्गीचो बाप सर बरो तुमी जय सर बरी देखून आज देवाचें भुरगीं जावन देवा कितें मानूं आतां तेंच करूंक तुका आनी म्हाका आमकां देवान वाट उक्ती केल्या जायते दाखले दिवन हें साध्य म्हणून ताणें आमकां दाखोवन दिलां तुमच्या दुस्मनाचो मोग करा तुमकां दग देतल्या पासत मागा म्हणून आनी देवाक वळखल्या देवाच्या भुरग्यांनी कशें दुस्मनाचो मोग केलो म्हणल्यार जायते दाखले आमच्या दोळ्या मुखार दवरले
आज आमी देवाची भुरगीं वयतर आमी जेजून केल्ल्या बरीच करूंक तुका आनी म्हाका आमकां आपोवणें दिलां जेजून. एक नवो उपादेश हांव तुमकां दिता, जसो हांवें तुमचो मोग केलो तसो तुमी एकामेकाचो मोग करा म्हणलो जेजू. आनी जेजून मोग केलो सगळ्या मनशाक उलास. ताणें मोग केलो दुस्मान असो, ताणें मोग केलो पातक्यां असो, ताणें मोग केलो सर्वांचो. पक्षपात करिनासतना ताणें हर एकल्याचो मोग केलो. तुमकां द्वेश जातल्या पासो तो तुमी म्हाग हा म्हणलो जेजू. तुमची निंदा करतल्या पासो ती तुमी म्हाग हा. आनी म्हज्या पासत म्हज्या राजा पासत तुमकां कोणी द्वेशितात तर तुमी भागी म्हणालो, कित्याक सर्गींचें राज तुमचें जावन आसा. कोण ह्या संवसाराक पळोवन जियेता ती संवसाराची जावन उरतलीं, पूण कोण जेजूक पळोवन जियेता ती सर्गाक वचून पावतलीं. आज तुजे मुखार म्हज्या मुखार दोनी वाटो आसात. मनशा सैंबार संवसाराची अहंकाराची वाट आमी धरी जाय की ह्या देवाचो सैम जेजू तें पळोवन जेजू बरी जावन सर्गींची वाट आमी धरी जाय की तें आमकां सोडलां. तो निर्णय आमी घेवंक, कित्याक तसली स्वतंत्रताय देवान तुका आनी म्हाका आमकां दिल्या. बरें कितें वायट कितें म्हणल्याची ती समजून ताणें आमकां दिल्या ताच्या उतरां मुखार. बरें केल्ल्यांक राखोन आसा आशिर्वाद, वायट केल्ल्यांक राखोन आसा शिराप, खेस्त, नास. नास मे लागीं एकच आमी मागया, वायट करूंक दिनाका. मात्र न्ही पुरशें आयकूंक सोडनाका, मेळ्ळें उलोवंक करनाका. सांबाळ तूं म्हाका म्हणून चिंतनांनी शब्दांनी भोगनांनी करण्यांनी कितें देवाक मानवाता तेंच करूंक वाट जावन आसा जेजू. तो सर बरो मात्र तसो जावन आसा तुका आनी म्हाका आमकां एक आदर्श हिरो. संपूर्णकायेची वाट चललो खरो देवाचो पूत. ताज्या आश्रयाखाल आमी जियेता तर, ताजो पाटलाव करून आमी जियेता तर आमी तेंच जिवीत जियोंक ताजो आदार आनी आशिर्वाद कृपा जोडूंक शकता. तिका जेजू लागीं आमी मागया, ताजी कृपा आमी जोडया आनी बरें आदारूंक आमी खुशी वर्यांनी गावया. आधार दे जेजू आनी होता तुझे प्रगट करो कृपा दे जेजू. सेवा तुझी करो म्हाका आधार दे जेजू आनी होता तुझे प्रगट करो कृपा दे जेजू. मुजो जेजू कितलो बरो, मुजो जेजू इश्ट करो
कोरो मुजो जेजू मुजो थारो मुजो जेजू सदान सिरो मुजो जेजू कितलो कोरो मुजो जेजू इस्तो कोरो मुजो जेजू मुजो थारो मुजो जेजू सदान सिरो खुशी तुझी स्वीकार करो जाणवाय दी म्हाका बोरे करो हर एक दिसा उजवाड दी म्हाका आनी खुशी तुझी स्वीकार करो जाणवाय दी म्हाका मुजो जेजू कितलो बरो मुजो जेजू इस्तो कोरो मुजो जेजू मुजो थारो मुजो जेजू सदां सिरो मुजो जेजू कितलो बरो मुजो जेजू इस्तो कोरो मुजो जेजू मुजो थारो मुजो जेजू सदां सिरो पवित्र नितळ कर म्हाका मौनान म्हज्या शांती घात काळजान म्हज्या मायपास घात अत्र्याक म्हज्या पवित्र नितळ कर म्हाका भक्तीपोणे जियो म्हाका बेसांव दी जेजू आनी विश्वासपोणे पातळाव करूं उर्बा दी जेजू भक्तीपोणे जियो म्हाका बेसांव दी जेजू आनी विश्वासपोणे पातळाव करूं उर्बा दी जेजू मुजो जेजू कितलो बरो मुजो जेजू इस्तो कोरो मुजो जेजू मुजो थारो मुजो जेजू सदां सिरो मुजो जेजू कितलो बरो मुजो जेजू इस्तो कोरो मुजो जेजू मुजो थारो मुजो जेजू सदां सिरो मुजो जेजू कितलो बरो मुजो जेजू इस्तो कोरो मुजो जेजू मुजो थारो मुजो जेजू सदां सिरो जेजून म्हळें तुमकां शिरपतल्यांक तुमी आशिर्वाद दिया तुमच्या एका पोल्यार मारलेल्याक आनी एक पोलो दाखया तुज्या लागीं विचारतल्याक हर एकल्याक तूं दी आनी तुजे लागचें कोणी कान वरीत जाल्यार ताचे लागचें पाटी विचारिनाका हेरांनी तुका कितें गरजे म्हूण तूं कशी व्हरता तेंच तूं हेरांक कर आमचो मोग करतल्यांचो मात्र आमी मोग करता जाल्यार तातूंत कसलें पोवन तुका आनी म्हाका आमकां लाभता जेजू म्हळें न्ही पातकी तेंच करतात न्ही ताचो मोग करतल्यांचो ते मोग करतात न्ही आमकां बरें केल्ल्यांक मात्र आमी बरें करता तर तातूंत कितें पूण तुका या म्हाका आमकां मेळात फातकी तशेंच करतात न्ही म्हणटा जेस देखून आज
जशें जेजून देख दिल्या तुका आनी म्हाका आमकां बरें करन दुस्मानाचो मोग करून पातक्यां बोगसून ताजे खाड वडतल्यांक ताजो दोगलोय व्हरूंक दिलो ताणें ताका मारतल्यांक ताणें ताची पाड दाखयली ताका कुर्सायतल्यांक ताका कुर्सांक ताणें संपूर्ण तरेन समर्पीत केलो मात न्ही कुर्सार उमकाळो नासतनाय ताज्या दुस्माना खातीर ताणें मागणें केलें बापा तांकां बक्षी ते कितें करतात म्हूण ते नेनात म्हूण आनी ती सदेक ताच्या पाटलावदारान शिसान स्तेपानांनी केली आपूण पेल्याचो मोग करता म्हणून दुस्मानाचोय मोग करता म्हणून आनी आपणाक दगदतल्या पासत मागता म्हणून ताणें रुजू केलें तांकां बक्षिलें तांचे पासत मागलें मात्र न्ही ताजो प्राण काडटल्यांक ताणें ताचो मोग दाखयलो देखून आज तसो मोग जेजून तुका आनी म्हाका आमकां दाखयला मनशांनी आमचो तिरस्कार केला जावं पुरो द्वेश केला जावं पुरो आमच्या विशयांत अपप्रचार केला निंदा उलयल्यान खबरो केल्यात केल्ल्या पथका खातीर तुका बॉक्सांनी दिवंक ना आनी जायतीं जाणां तुका बॉक्सूंक तयार नात पूण एकलो आसा तुका आनी म्हाका आमकां मोग दाखोवंस तुजी म्हजी आमची पातकां बॉक्सूंस आनी तुका आनी म्हाका आमकां परत ताचें भुरगीं जावन स्विकार करस आनी तो जावन आसा जेजूचो मोग खरो मोग त्या मोगाक सरी जाल्लो मोग दुसरो ना ह्या संवसारान ताणें तुजो म्हजो आमचो मोग केल्ल्या बरी ना तुजी आवय ना तुजो बापाय ना तुजो भाव आनी कोणी तसो मोग करूंक शकची नात कित्याक तुज्या म्हज्या आमच्या हर एकल्याच्या जिवितांत आमी तो अनुभव केला मनीस आमकां केवल पातकी म्हूण ठरयता द्वेशिता तिरस्कार करता मात्र न्ही समाजांत सकडा मुखार तुका आनी म्हाका आमकां मनाक तो बली करता पण जेजून तुका आनी म्हाका आमकां आज स्विकार केला मात्र न्ही बक्षिला आरोन धरला आनी परत नव्या जिविताक ताणें आमकां हाडपा वयला त्या जेजूचो मोग एक घडी आमी नियाळया आनी तसो मोग दाखोवंक हेरांक आमी करपा मागया आनी गावया असलो मोग आजून पर्यंत कोणी केल्लो ना असलो मोग अजून पर्यंत कोणी केल्लो ना जेजू बरी मोग म्हाका कोणी दिल्लो ना असलो मोग अजून पर्यंत कोणी केल्लो ना जेजू बरी मोग म्हाका कोणी दिल्लो ना पातकी म्हणून जेजून म्हाका पयस केल्लो ना मनशा बरी पातकाक म्हज्या शिक्षा दिल्ली ना पातकी म्हणून जेजून म्हाका पयस केल्लो ना मनशा बरी पातकाक म्हज्या शिक्षा दिल्ली ना मनशा बरी पातकाक म्हज्या शिक्षा दिल्ली ना म्हजो जेजू म्हजो राय म्हजो जेजू म्हाका जाय म्हजो जेजू म्हजो राय म्हजो जेजू म्हाका जाय
बोक्सन जेजन म्हाका सोडखाला पयली मोग दाखोवन जेजन म्हाका काकलो दाखयली पातका बोक्सन जेजन म्हाका सोडखाला पयली मोग दाखोवन जेजन म्हाका काकलो दाखयली गरजान म्हज्या हर एक घडी करपा वळायली कुटुंबाक म्हज्या हर एक दिसा भेटतानी केली गरजान म्हज्या हर एक घडी करपा वळायली कुटुंबाक म्हज्या हर एक दिसा भेटतानी केली कुटुंबाक म्हज्या हर एक दिसा भेटतानी केली म्हजो जेजू म्हजो राय म्हजो जेजू म्हाका जाय म्हजो जेजू म्हजो राय म्हजो जेजू म्हाका जाय एक दिसा शांती पाठयली पयनार म्हज्या हर एक वेळार राखण केली म्हज्या हर एक दिसा शांती पाठयली पयनार म्हज्या हर एक वेळार राखण केली दुस्मानाक जेजून म्हज्या पयस धांवडायली कश्टा दुखांत जेजून म्हाका बुजवून दिली दुस्मानाक जेजून म्हज्या पयस धांवडायली कश्टा दुखांत जेजून म्हाका बुजवून दिली कश्टा दुखांत जेजून म्हाका बुजवून दिली म्हजो जेजू म्हजो राय म्हजो जेजू म्हाका जाय म्हजो जेजू म्हजो राय म्हजो जेजू म्हाका जाय शिडा जेजून म्हजी काडून उडयली कंत धोक बेजाराय पयस धांवडायली शिडा शिडा जेजून म्हजी काडून उडयली कंत धोक बेजाराय पयस धांवडायली उर्बा म्हजी सेवा करूंक ताणें सोडयली सर्गी राजाक पावोवंक म्हाका वाटतानी केली उर्बा म्हजी सेवा करूंक ताणें सोडयली सर्गी राजाक पावोवंक म्हाका वाटतानी केली सर्गी राजाक पावोवंक म्हाका वाटतानी केली म्हजो जेजू म्हजो राय म्हजो जेजू म्हाका जाय म्हजो जेजू म्हजो राय म्हजो जेजू म्हाका जाय म्हजो जेजू म्हजो राय म्हजो जेजू म्हाका जाय आज जेजू तुका आनी म्हाका आमकां हर एकल्या उलो दिता जसो तुमचो सर्गीचो बाप दयाळ तुमी जैसे दयाळ जेजू जावं सा दयाचो सागर काकुळतीचो सागर अपार ताची काकळ विस्तार दर्या सारकी ताची काकळ ताचे तशें आयल्या कोणाकच ताणें पाटीं धाडूंक ना बदलाक आरोंदन पोटलोन स्विकार करन आपल्या वेंगेन दवरला आपल्या हिंडान तांकां सरयला दास हर एकलो ताची स्थिती गती कितें म्हणल्यार समजता तर मात्र ती दया
जेजूस जावन आपणावंक आनी ती दया हेरांक दाखोवंक शकता. दया दाखयतात ती कितली भागी तांकां दया लाभतली म्हणटा देवाचें उतर. आनी कोण दया दाखयतात आनी झटतेक भिवची गरज ना. कित्याक कोण दया दाखयता तांकां दया मेळटली, पण दया दाखयनातल्यांक दया विनेच तांची झटती जातली. देखून कोण दया दाखयता तांणी झटतेक भिवची गरज ना म्हणटा देवाचें उतर. देखून आज आमी आयकलें पेल्याची झटती करिनाका, तुमची झटती जावची ना. पेल्यांचेर अपराध मांडिनाका, तुमचेर अपराध मांडची ना. आज आमकां आमी व्हरोन पळोवंक जाय. तुज्या दोळ्यांत आसा आवडे, पेल्याच्या दोळ्यांतले किसार काडून कित्याक पळयताय म्हणटा देवाचें उतर. कापाट्या तुज्या दोळ्यांतलें आडें पयलें काड आनी उपरांत पेल्याच्या दोळ्यांतले किसार काडून तुका सारकें दिसतलें म्हणून. कित्याक ह्या संवसारांत नितीवंत म्हणलोच ना, कोणूच ना, एकलोय ना. सकट मनीस देवातावन पयस सरल्यात. देखून आज आमकां काकलूत लाभल्या तर जेजून ती काकलूत दाखयल्या. आमी हेरांक ती काकलूत दाखयत जाय म्हणून. आमकां दया लाभल्या, आमी हेरांक ती दया दाखयत जाय म्हणून. देखून जसो तुमचो सर्गीचो बाप दयाळ, तुमी जाय दयाळ म्हणून आमकां जेजू उलो दिता. देखून आज दुस्मनाचो मोग करीत जाय तर, आमचो द्वेश करतल्यांचो मोग करीत जाय तर, आमचे शिराप घालतल्यांक आमी आशिर्वाद दी जाय तर, आमची निंदा करतल्यांक खातीर आमी मागा जाय तर, ह्या आमच्या दुस्मानांक आमी संपूर्ण तरान भुगसून आमच्या बऱ्या करण्या मुखांतर तांकां बऱ्या वाटेक हाडी जाय तर, जे सारकें मन, जे सारकें काळीस, जे सारकें जिवीत तुज्या आनी म्हजें आमचें जायचें. देखून जेजून आपणाक मुखार दवरुना, बापाक मुखार दवरला आनी म्हळें जसो तुमचो सर्गीचो बाप सर बरो, तुमी जाय सर बरी. देखून कितें आमचें उणेपण आसा, अस्कत आसा, पाताक आसा, खंय सरी आमी चुकल्या तर हेरांची झट्टी केल्या, पूण आमचीच झट्टी करून आमी विसराल्या तर ह्या घडये सोम्यालाची काकलूत मागया, कुरपा जोडया आनी ह्या फुडां बरें आदारूंक आमी प्रयत्न करया आनी गावया. ಪ್ರೀತಿಸೂನಿ ಮಾನವ ನಿನ್ನ ನೆರೆಯವರ, ನಿನ್ನ ಪ್ರೀತಿಪ ಮನುಜರ ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿದರೆ ನಿನಗೆ ಬರುವ ಲಾಭವೇನು? ಪ್ರೀತಿಸೂನಿ ಮಾನವ ನಿನ್ನ ನೆರೆಯವರ, ನಿನ್ನ ಪ್ರೀತಿಪ ಮನುಜರ ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿದರೆ ನಿನಗೆ ಬರುವ ಲಾಭವೇನು? ನಿನಗೆ ಬರುವ ಲಾಭವೇನು?
ದೇವರು ನಿನ್ನ ಪ್ರೀತಿ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದರು, ಅಂತೆಯೇ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದರು. ದೇವರು ನಿನ್ನ ಪ್ರೀತಿ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದರು, ಅಂತೆಯೇ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದರು. ಕಾಣು ನೀ ಅವರಲ್ಲಿ ದೇವರೂಪವಾ, ಪ್ರೀತಿಸು ಅವರನ್ನು ನಿನ್ನ ಹಾಗೆಯೇ, ನಿನ್ನ ಹಾಗೆಯೇ. ಪ್ರೀತಿಸು ನೀ ಮಾನವ ನಿನ್ನ ನೆರೆಯವರ, ನಿನ್ನ ಪ್ರೀತಿಪ ಮನುಜರ ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿದರೆ ನಿನಗೆ ಬರುವ ಲಾಭವೇನೋ, ನಿನಗೆ ಬರುವ ಲಾಭವೇನೋ. ಕಣ್ಣಿಗೆ ಕಾಣುವ ನರರ ಪ್ರೀತಿಸದೆ, ಕಾಣದ ಆ ದೇವರ ಹೇಗೆ ಪ್ರೀತಿಸುವೆ. ಕಣ್ಣಿಗೆ ಕಾಣುವ ನರರ ಪ್ರೀತಿಸದೆ, ಕಾಣದ ಆ ದೇವರ ಹೇಗೆ ಪ್ರೀತಿಸುವೆ. ಮೊದಲು ನೀ ಪ್ರೀತಿಸು ನಿನ್ನ ನೆರೆಯವರ, ಆಗ ನೀ ಪ್ರೀತಿಪೆ ಏಕದೇವರ, ಏಕದೇವರ. ಪ್ರೀತಿಸು ನೀ ಮಾನವ ನಿನ್ನ ನೆರೆಯವರ, ನಿನ್ನ ಪ್ರೀತಿಪ ಮನುಜರ ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿದರೆ ನಿನಗೆ ಬರುವ ಲಾಭವೇನೋ. ಪ್ರೀತಿಸು ನೀ ಮಾನವ ನಿನ್ನ ನೆರೆಯವರ, ನಿನ್ನ ಪ್ರೀತಿಪ ಮನುಜರ ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿದರೆ ನಿನಗೆ ಬರುವ ಲಾಭವೇನೋ, ನಿನಗೆ ಬರುವ ಲಾಭವೇನೋ, ನಿನಗೆ ಬರುವ ಲಾಭವೇನೋ. खंयच्याय वायटाक वायट पाठीं दिनाकात म्हणटा देवाचें उतर. बगार लोकांच्या नदरेक कितें बरें दिसता तेंच करूंक प्रयत्न करा म्हणटा सांत पावल. आनी जें कितें देवाक मानवता तेंच करूंक प्रयत्न करा. आमी आयकलें आज देवाचें उतर. बिलकुल पारीकपण घेवचें न्ही तुमी. तें देवाच्या क्रोधाक सोडा. कित्याक बरोवन घालां पारीकपण घेवचें म्हाका सोडा, हांवूच तें फाटीं पारीक करता म्हणटा सर्वस्पर.
बदलाक पळयत पुस्तक सांगता त्या भाशेन तुजो दुस्मान भूक येता जाल्यार ताका जेवंक दी, तो तान येता जाल्यार ताका पियोंक दी. अशें करून तूं ताच्या माथ्यार उज्याची जळटीं केंडां दाळतलोय म्हणटा देवाचें उतर. वायटान तुमकां पाडाव करूंक सोडी नाकात. बगार बऱ्या वरवीं वायटा वयर जैत वरा. काळोखान काळोखाक नाश करूंक जायना. उजवाडा वरवीं मात्र तें साध्य. द्वेशा वरवीं द्वेश नाश करूंक जायना. मोगा वरवीं मात्र तें साध्य. फटीक नाश करूंक जायना. सता वरवीं तें मात्र साध्य. देखून वायटी नाश करूंक जायना. वायटा वरवीं बऱ्या वरवीं मात्र तें साध्य. देखून आज सैतानाच्या भुरग्यांचे जैत उरूंक जायना. देवाच्या भुरग्यांक मात्र तें साध्य. देखून आज आमचे थंय सैतानाची कितेंय कामां आसात तर चिंतना रुपार, उतरां रुपार, बोगना रुपार, करण्या रुपार ह्या घडये ती आमच्या तोंड खाण उडय म्हणून मतींतल्या चिंतनांनी, तोंडांतल्या उतरांनी, काळजांतल्या भोगनांनी, कुडीच्या विस्व्याच्या करण्यांनी, हंकारांनी, गर्वान, द्वेशान कितें आमी आदारलां तें पाताक आमचें तें आसा तर ह्या घडये पयलें आमी काकळो जोडया. आमी हेरांक काकळूत दाखोवंक शकतले. हांव देखून काकळूत कर सुम्या, काकळूत कर. म्हजी चिंतना, म्हजी उतरां, म्हजी पातकां हें सकट बोगसून म्हाका तूं नितळ कर म्हणून जेजूक आमी उलो मारया आनी गावया. काकळूत कर सोनिया, काकळूत कर क्रिस्ता, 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 काकळूत बोक्षी म्हाका म्हजी चिंतना, बोक्षी म्हाका म्हजी उतरां, बोक्षी म्हाका म्हजी पातकां बोगसून नितळ कर. बोक्षी म्हाका म्हजी चिंतना, बोक्षी म्हाका म्हजी उतरां, बोक्षी म्हाका म्हजी पातकां बोगसून नितळ कर. काकळूत कर सोनिया, काकळूत कर क्रिस्ता, काकळूत कर सोनिया, काकळूत कर क्रिस्ता, काकळूत
Bokshi makamoji jini, bokshi makamoji kani, bokshi maka antas karni, boksun pavitra kar. Bokshi makamoji jini, bokshi makamoji kani, bokshi maka antas karni, boksun pavitra. Kaklutkar, kaklutkar, sumya kaklutkar. Kaklutkar, kaklutkar, Krista kaklutkar. Kaklutkar, kaklutkar, sumya kaklutkar. Kaklutkar, kaklutkar, Krista kaklutkar. Bokshi makamuzo sansar, bokshi makamuzo dalbar, bokshi makamuzo hankar, boksun novokar. Bokshi makamuzo sansar, bokshi makamuzo dalbar, bokshi makamuzo hankar, boksun novokar. Kaklutkar, kaklutkar, sumya kaklutkar. Kaklutkar, kaklutkar, Krista kaklutkar. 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 São Paulo आमकां सांगता एकामेकाचो मोग करचो एका रिणा भायर कोणाच्या सगल्या रिणांत तुमी रावा नाकात म्हणून कित्याक पहिला सोमोग करतलो सगळे नियम शास्त्र पाळटा जेजून देवाचो मात्र मोग केलो न्ही सगळ्या मनशा कुळाचो ताणें मोग केलो हर एकल्याचो ताणें मोग केलो दादल्यांचो स्त्रियांचो ल्हानांचो व्हडांचो पातक्यांचो सर्वांचो ताणें मोग केलो मात्र न्ही तो मोग कुर्साच्या मरणा मुखार रक्ताच्या वारोवण्या मुखार ताणें रुजू केलो देखून देवाचे वता कितलें सतबळ्या बापान संवसारचो असोय मोग केलो की आपल्या एकल्याच पुताक ताणें धाडलो ताका सत मानतलो असो नास जायना जावच्या आनी कोण आज जेजूक सत मानता खंडिताचो नास जायना ताका सासांची वित मेळटले म्हणटा देवाचे उतर देखून आज जेजून आमकां एक देख दिल्या एक नवो उपादेश दिला सर उपादेश सगळे नियम शास्त्र एका उपादेशान ताणें घालून दिला जसो हांवें तुमचो मोग केलो तसो तुमी एकामेकाचो मोग करा देखून तसो मोग आमी आपणायचे तसो मोग आमारी पात आमी हेरांक जेच्या मोगाचो अनुभव तांणी जोडिसे तांकां वाट दाखयचे आनी तसो मोग तांकांय भोगूंक मेळटाना खंडीत जावन ते जेजूक वळखतले सत मानतले जेजू पाटलाव करतले आनी ते ह्या खऱ्या निजा गवळ्याच्या हिंडांत येवन पावतले देखून आमी सगळे उबे रावया आनी गावया सगळ्या काळजान मुखर देवासो सगळ्या मनान आयकताळो सोम्यासो पळय मोकर देवासो मोकर जेजूसो मोकर पवित्र आत्म्यासो
सगळ्या काळजान मोकर देवासो सगळ्या मोनानाय ताळो सोम्यासो सगळ्या काळजान मोकर देवासो सगळ्या मोनानाय ताळो सोम्यासो मोकर देवासो मोकर जेजूसो मोकर पवित्रत्म्यासो मोकर देवासो मोकर जेजूसो मोकर पवित्रत्म्यासो जेजून मोकेलो वंशा कुळासो ताणे त्याग केलो आपल्या कुशीसो जेजून मोकेलो वंशा कुळासो ताणे त्याग केलो आपल्या कुशीसो जियेलो वावरलो बरे करून तो गेलो मोकेलो आम्हा सर्वांचो जियेलो वावरलो बरे करून तो गेलो मोकेलो आम्हा सर्वांचो सगळ्या काळार मोकर पेल्यासो सगळ्या वेळार मोकर बाबासो सगळ्या काळार मोकर पेल्यासो सगळ्या वेळार मोकर बाबासो मोकर पेल्यासो मोकर भयणीचो मोकर सर्वलोकाचो मोकर पेल्यासो मोकर भयणीचो मोकर सर्वलोकाचो जेजून मोकेलो वंशा कुळासो ताणे त्याग केलो आपल्या कुशीसो जेजून मोकेलो वंशा कुळासो ताणे त्याग केलो आपल्या कुशीसो जियेलो वावरलो बरे करून तो गेलो मोकेलो आम्हा सर्वांचो जियेलो वावरलो बरे करून तो गेलो मोकेलो आम्हा सर्वांचो सतानीतीन मोकर सर्वांचो बऱ्या मोनान मोकर ल्हानांचो सतानीतीन मोकर सर्वांचो बऱ्या मोनान मोकर ल्हानांचो मोकर व्हडाचो मोकर ल्हानाचो मोकर दुबळ्या धाकट्याचो मोकर व्हडाचो मोकर ल्हानाचो मोकर दुबळ्या धाकट्याचो जेजून मोकेलो वंशा कुळाचो ताणे त्याग केलो आपल्या कुशीचो जेजून मोकेलो वंशा कुळाचो ताणे त्याग केलो आपल्या कुशीचो जियेलो वावरलो बरे करून तो गेलो मोकेलो आम्हा सर्वांचो जियेलो वावरलो बरे करून तो गेलो मोकेलो आम्हा सर्वांचो जियेलो वावरलो बरे करून तो गेलो मोकेलो आम्हा सर्वांचो सर्वे स्पोर तुमचे सवे आसो तुमचे सवे आसो सरपद वेदादे बाप पूत आणि पवित्र आत्मा आमचेर सर्वांचेर आमच्या कुटुंबांत असल्या हर एकल्याचेर कोणाचो उडास कानांगसर आमी मागलें तांचेर
सम्याच्या सेवेंत असलेल्या सहसेवकांचेर हांगासर येवन देवाचे उतर आयकल्ल्या सर्वांचेर आपलो आशीर्वाद घालूं. वचून येयात, क्रिस्ताच्या शांती समाधानान तुमकां धाडटा. देवाची वडका दर्यो गासता, सूर्य गासता, तारांनी ताची महिमा. दर्यो गासता, सूर्य गासता, तारांनी ताची महिमा. हालेलुया.